अभी मजा आएगा ना। झुमका नथिया चाही कि तोरा हार चाही गे। कौची चाहिए बोली ना, तब ने देखे घोप घोप करता। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अभी मजा आएगा ना। झुमका नथिया चाही कि तोरा हार चाही। ऐसी भाई तू लौड़ा खाते लेके बतिया बोल दे ने बुड़ के हैंडल बोले दही बकचोदी के तो ने घोप घोप कर। हमारा जिला जमुइया के मरद मगहिया भतार चाही रे। देखी बकचोदी के पढ़े लिखे को उम्र है भतार खोजा तो ने नीतीश चा घोप घोप के बयान दे दे है। तो हमारा लखीसराय के मरद मगहिया भतार चाही रे। देखी पगले है बकचोदी गर्मियाँ चढ़ ले तो कभी लखीसराय के खोजा है भतार तो कभी जमुई जिला के खोजा। आगे सुधार जो समय नी ने तो एगो हो जी तो ने सब पानी झारी तो समय नी। प्यारी समझ गई। अगला हंगा चोली चाहे कि सूट सलवार चाही गे। नहीं नहीं दोनों दे दही आशीष भाई, चोलिया खाली दिन में तो जंगीवा पर घुरता। तो हमारा गया जिला के मरद मगहिया भतार चाही रे। अच्छा गया जिला के भतार तोरा चाहिए ना, तो हम ही तो हियो गए आओ ने गोप गोप कर रहिया। अरे कैसन मरद चाही हमरा बतावे। कैसन भतार चाहिए बोली ने। पर्दा गिराई के जे गर्दा छोड़ावे। आगे बकचोदी मारे के चाल कहल करे थी गे मोछू जाके भेजियो कि गर्दा कोची पानी छोड़ा तो पानी कचकचा के मारता तो। भाई तो वीडियो दोस्त के पास शेयर कर दे ठीक हो, अगर मजा आए तो आई चैनल सब्सक्राइब कर बेटा मत क्लिक करके ठीक हो, काहे कि चैनल पे ऐसे का फारा सुना वीडियो डेली तेरा लाइक कमेंट करके बेल के गोप गोप मार लेंगे।